सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश भर में मनावल गईल ईद उल अजहा माने बकरीद। 13 और 14 जुलाई के विपक्षी सभा के बैठक अब शिमला में न होके बेंगलुरु में होए। ई बात के जानकारी एनसीपी प्रमुख शरद पवार दिलका। पीएम मोदी आज दिल्ली विश्वविद्यालय के शताब्दी समारोह के समापन समारोह में लेतन भाग। दिल्ली विश्वविद्यालय के स्थापना 1 मई 1922 के कैल गेल है। लखीसराय में गृह मंत्री अमित शाह कहलका कि लोग तय करथन कि अगला प्रधानमंत्री मोदी होतन कि राहुल। सीएम नीतीश कुमार पर भी कसलन तन। आज से अमरनाथ यात्रा शुरू। बिहार के हर प्रखंड के 2 हाई स्कूल में खोलल जायत आधार केंद्र। बिहार में बाढ़ से निजात लेल नेपाल में बनावल जायत हाई डैम। देश देशांतर मगहिया दलान अपन 119वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जकर संचालन आचार्य गोपाल जी कैलका। औरंगाबाद के गिनियन बथानी पहाड़ी से 29 गो केन बम पुलिस कैलक बरामद। बद्रीनाथ हाईवे बंद होवे से हजारों यात्री फंस गए। सारण के जलालपुर में भीड़ हड्डी लदल ट्रक ड्राइवर के पीट पीट के जान मार दिला। ठनका से अपन राज्य बिहार में 9 आदमी के मरे के सूचना है। सऊदी अरब में हाजी यात्री शैतान रूपी खंगा पर बसौलन पत्थर। फ्रांस में एगो किशोर के पुलिस फायरिंग में मौत हो गई, जकरा से हिंसा भड़क गया। फ्रांस के राष्ट्रपति इमैनुअल माइक्रो बोलौलन आपात बैठक। जेदा में अमेरिकी वाणिज्य दूतावास के बाहर गोलीबारी में सुरक्षाकर्मी के हो गए मौत। कनाडा के वाटरलू विश्वविद्यालय में चाकू से हमला करके 3 आदमी के घायल कर दिला। स्वीडन में कुरान जरावे पर कैकन देश में कैल गए एकर निंदा। गुरारू परैया के बीचे अजमेर सियालदा ट्रेन के ब्रेक असेंबली टूट के पटरी पर गिर गेल, जकरा से रेल परिचालन होल बाधित। बंधुआ पैमार नया रेल लाइन पर 100 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से चलावल गेल रेलगाड़ी। फतेहपुर के तीनवा गांव में ठनका गिरे से किसान रामविलास यादव के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। ऐसे सीरीज के दोसर का टेस्ट में स्मिथ के शतक से ऑस्ट्रेलिया पहलका पारी में 416 रन बनैलक, जकर जवाब में इंग्लैंड 4 विकेट पर 278 रन बना लेलक। पहलवान विनेश फोगाट और बजरंग पुनिया के विदेश में भेटायल अभ्यास करे के ऑर्डर। दिलीप ट्रॉफी में पूर्वी क्षेत्र 122 रन पर हो गए ढेर। गया जी में खेलल जा रहा All India sub junior under 13 badminton tournament के पहला चक्र में वरीयता प्राप्त खिलाड़ी सभे अपन प्रतिद्वंदी के आसानी से हरा दिलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज राज्य में भारी बारिश हो सका है, जकरा लेल उ अलर्ट जारी कैला है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।